नमः भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवं। श्रीमद्भागवतं प्रथमस्कन्ध नवमोऽध्याय। श्रीसुत उवाच सुतकहन्ति सावधाने ये बेहो सुण मुनिजने। ये मन्ते प्राणी बधे खीन होइन धर्मरनन्दन। सकल धर्म ज्ञानार्थे विजय कले एकरथे। युद्ध भूमि की साजी साज संगटे घेनी देवराज। राजा संगटे चारि भ्राते सजा होइले जे झारठे। उत्तम नियोजित स्वभावे रत्न विभूषित। ताहांकरथे विप्रगणे विजय कले तत्क्षणे। गोविंद अर्जुन संगते बसिले नंदी घोषरथे। पांडव मध्ये चक्रधर कियबा देवा पटान्तर। गुह्यक गण मध्यगते कुबेर प्रकाश जेमन्ते। येमन्ते कुरुक्षेत्रे गले पांडवे गोविंदर तुले। सरसयने गंगासुत देखिबा अर्थे उपगत। अबनी परे मोहगत महाक्षत्रिय तपवंत। पांडवे गोविंदर तुले भीष्मचरणे प्रणमिले। ब्राह्मणे मिलिले तक्षणे व्यास समेत मुनिगणे। अपरे जेते राजऋषि मिलिले कुरुक्षेत्रे आसी। पर्वत नामे महाऋषि धम्य नारद तुले मिसी। बादरायणी बुधदास भरद्वाजर संगे शिष्य। परम ज्योति परशुराम वशिष्ठ इंद्र प्रसदम। जाबाली जम दग्निमध्य
कपिल गौतम प्रसिद्ध अत्रि कौशिक भद्रसेन कौच्छप अग्निरनन्दन निर्मल चेता ब्रह्मचारी मिलिले सुख आदि करी येमते सर्व मुनि जाने मिलिले भीष्म सन्निधाने मुनि को देखिण पचारी शयने प्रणमित करी धर्मज्ञ गंगार कुमार जे देश काल रिपुहर तेणु पूजिले एके एके मुनिका दृढ़ मानसिके कृष्ण को हृदय बसाई पूजिले दृढ़ चिता होई जे हरि जगत ईश्वर अनादि धर्म निराकार पंडुपुत्रंको दयाचिते भावे कहन्ति जनहिते भीष्म कहन्ति दयाचिते सकल मुनिकग्रते बड़ धार्मिक कुंती सोते हेमंत भारी हृदगते बने बुलिले कष्टकर्मे जीव पोषिले विप्रधर्मे जेणु गोविंद आश्रे थिले अनेक संकट उतरिले स्वामी मरणे कुंती देवी सरल चित्ते कृष्ण सेवी पुत्र अर्थे बहु क्लेशे दुखे वंचिला बनवासे कालर बस ये जगत प्राणिये कर्मर आयत जल जे सने पद्मदल पवने जेन्हे मेघमाल जे कुले राजा धर्मसूत रक्षक भीम गदाहस्त अर्जुन जहि धनुधारे जहि गोविंद रक्षा करे से कूले पड़ई विपत्ति हेमंत ईश्वर गति के जानी पारे तार गति जहि पंडिते भ्रम होती संसार कर्म आयत हेमंत जान कुंती सूत
মনে চিন্তিণ সবু ভাল অনাথ প্রজা এবে পাল দেখিও নারী নারায়ণ যে জ্ঞান পরম কারণ মায়ারে লোক মনহরি যাদব বংশে অবতরি এহার অনুভব গতি অথবা জানে পশুপতি নারদ জানে କିଛି ଚିନ୍ତି କିବା କପିଳ ମହାଜତି ତୁ କୃଷ୍ଣ ମହିମା ନ ଜାଣୁ ମାଟୁଳ ସୁତ ପ୍ରାୟ ମଣୁ ଏହାକୁ ଦୂତରେ ନିଜଗି পেশেলো পঞ্চগ্রাম মাগি বান্ধব প্রায় স্নেহ করি রথে সারথি পণে বরি যহু সে প্রভু ভাবগ্রাহী স্বভাবে পরাপর নাহি এথকু ভক্তঙ্কর হিতে দেখ ঈশ্বর দয়া কেতে জীবন ছাড়িবার বেলে মিলিলে সর সজ্জা ঠারে যার চরণ ভক্তি ভরে নিশ্চিন্ত চিত্ত অন্তঃকালে টুণ্ডে যে নাম উচ্চারন্তি পরম পদে সেবসন্তি কর্ম বাসনা যায় দূর হেমন্ত মহিমা যাহার সে দেব দেব ভগবান ভাবে জানিলে মোর মন চিতে প্রকাশ হেউ মোর মুহি ছাড়িবি কলেবর প্রফুল্ল কমল লোচন সুন্দর প্রসন্ন বদন চক্র সহিতে চারি বাহু তাপাদে মোর ধ্যান রহু ভীষ্ম বচন কর্ণে শুনি ধর্মনন্দন মনে গুণী সরসজ্জারে ভীষ্মে চাহি কর অঞ্জলি শিরে দেই বিবিধ ধর্ম পচারিলে অনেক মুনি গণ তুলে স্বভাবে যেতে যেতে মত সংসার জনঙ্কর হিত রাগ বৈরাগ্য যাহা করি যে মার্গে সংসারু নিষ্ঠরি যে রাজ বিধি
রাজধর্ম মুখ্য সাধনে যেতে কর্ম যেতে বিভাগে যেতে করি গৃহীব নষ্ট ব্রহ্মচারী নারীর কর্ম যেতে ধর্ম যে বিষ্ণু ভক্তঙ্কর কর্ম যথার্থ কাম মুখ্য আদি যেতে প্রকারে সাধবিধি সকল কহিলে হরসে সে পুণ্য গ্রন্থ ইতিহাসে হেমন্ত কহি নানা ধর্ম ভীষ্মর চিত্ত চিন্তি কর্ম তক্ষণে কৃষ্ণ ভাবঘেনি গঙ্গা নন্দন হুয়ে তুনি সিদ্ধ পুরুষ যোগ বলে যাহা চিন্তন্তি অন্তকালে সে কাল অতি পুণ্যধাম উত্তরায়ণ তার নাম সকল আগমন দেখি সংকোচ কলে বেনিয়াখি সহস্র সহস্র বচন শুনাই হইলে মৌন কুসঙ্গ হরি দৃঢ় মনে কৃষ্ণ চরণে অবধানে সে হরি অছি আগে বসি চতুর ভুজা কুপ্রকাশী পিতবসন কটিভাগে বিজুলি জেনে নীল মেঘে হেমন্ত কৃষ্ণ রূপ হেজি ভাব গদ গে চক্ষু বুঝি ধারণ যোগ ধ্যান করি সংশয় দূরে পরিহরি যুদ্ধর যেতে শ্রম ঠিলা তক্ষণে শরীর ছাড়িলা ইন্দ্রিয় অর্থে যেতে কর্ম চিত্ত ছাড়িলা মতি ভ্রম অন্তরে বেনি কর যোড়ি বলে গোবিন্দ পাদে পড়ি এই প্রকারে মোর মন কৃষ্ণ অর্জুন কৃষ্ণ নাম ভীষ্ম উবাচ সর্ববিষয় তেজি দূরে দিব্য চেতনা নির্বিকারে কৃষ্ণ শরীরে হেউলীনা যে হরি জগতে প্রধান যার মহিমা যোগী জনে চিন্তি ন পারে যোগ ধ্যানে
से सुख पाई ये जगते प्रकृति नाशे अविरते प्रकृति तहूँ ये जगत प्रवाह रूपे आत जात तमार पत्र प्राय वर्ण जे रूपे मोहे त्रिभुवन पीटवसन कटिशोहे प्रकाशे रवि रश्मि प्राय अलका आवृत कपाल विराजे बदन कमल अर्जुन सखा पाद तले मोचित रहु जे निश्चले संग्रामे अश्व धूलिकाये शिरवदन धूम प्राये विराजे सद कणारंगे विविध अलंकार अंगे मोहर तीक्ष्ण बाणपंती जार कवचे झटकंती से पुरे पशु मोर प्राण स्वभावे जेहु परित्राण से हरि अर्जुन बचने रथनी बेसी मध्यसने अनाई कटाक्षलोचने आयुष हरे परसने तार चरण मने चिंती निरते हेउ मोर प्रीति युद्धर अर्थे कोपकारी सकल शस्त्र करे धरी समरे देखी बंधु जान दयारे नजुझे अर्जुन माया रे तार मन मोही अनेक आत्मज्ञान कही अर्जुन कुमति हरिला छळे समग्र संहारिला तार चरणे मोर मति निश्चल करी आत्मगति मोहर तुले सत्य कला शस्त्र न धरी विबोइला मोहर तीक्ष्ण बाणे कोपी मोर वचने मते स्थापी तक्षणे अस्त्र धरी हस्ते रथो धाइला भूमि गते धावन्ते अवनी कपिला उतरी कंधो उड़ी गला चक्र ऊंचाई महाकोपे मिलिला मोहर समीपे
ধর্মেণ সমর উপেক্ষী সিংহ যে সনে গজ রেখি মুয়াত তাই পণে রূঢ়ি অনেক বাণ তারে বিন্ধি বিচ্ছিন্ন কলি সেনা সঙ্গে দেখি ধাইলা অতি বেগে রুধির ভূষণ শরীর ভূমিকা পই পাদ তল সে হরি ধ্যাই মোর প্রাণ মু এবে পশিলি শরণ বিজয় রথে সে সারথি রথ আরোহী শুভ চিন্তি সংগ্রাম করি যেতে মলে সাত্বিক মুক্তি সে লভিলে এবে সংগ্রাম অন্তঃকালে মোচিত রহু পাদ তলে গোপন গরে বৃন্দাবনে রাস উৎসব গোপী জনে ললিত গতি সুবিলাস মনজ্ঞ হৃষ্ণ মন্দহাস যাহার সঙ্গে ভাব করি ভবসাগরু গলে তরি ধর্মনন্দন যজ্ঞশালে ঋষি ব্রাহ্মণ দেব মেলে যাহার পাদে অর্ঘ্য দেই সুখে সুন্দর মুখ চাহি সকল গলে মুখ্য মার্গে সে এবে দিশু মোর অগ্রে निर्मल आत्मा रूप होई ज्ञानी का हृदय से पसाई सकल चक्षु द्वारे भावी जेने प्रकाश हुए रवि जे हरि पदे सुखे भजी पसंती भाव मोह तेजी श्री सुत उवाच ये मन्ते गोविंद विषये जाहार तत्व ज्ञान हुए आत्मा रे आत्मा स्थिर करी पवने पवन संहारी देखती सुर नर मुनि गंगा नंदन हेले तुनी जीवते जिला बाब मोहे पशिला गोविंदर देहे भीष्म मरण देखी भले जे अबाठिले कृष्ण तुले सभये बसिले समस्ते पक्षिए जिन्हे दिनांते
तक्षणे दुन्दभिषवदा देवदानवे कलेवाद्य साधु शब्द शून्यपुरे पुष्पवरसे निरन्तरे तक्षणे जुधि स्थिर जाई अनले भीष्म देहदहि मुहूर्ते बसी दुख मने उठी सकल महाजने जे जाहा मते स्तुति कले नमिले कृष्ण पाद तले उठी सकले दुख चिते गृहे चलिले निज पथे पांडवे गोविंद संगते हस्तिना मिलिले तुरीते तक्षणे अंतपुरे जाई अंध गांधारी की बसाई गोविंद धृत राष्ट्र बोले युधिष्ठिरंको राजा कले जहाँ का पिता राजा थिले से राजा सुखे राज्य कले हेमंत करी राजपण संगते घेनी नारायण से नारायण पादगते शरण दास जगन्नाथे इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 प्रथम स्कंदे युधिष्ठिर राज्य प्रलंबो नाम नवमोऽध्यायः।